जय दशा माता की। चलिए सुनते हैं दशा माता की नई कहानी, मानेतण और कोमानेतण। एक राजा हा, वणा रे दो राण्या ही, एक मानेतण और दूसरी कोमानेतण। दोई रे एक ही कन्या ही। मानेतण मेला में रेती, कोमानेतण रे एक बेटी ही। मानेतण मेला में रेती अने कोमानेतण वणी बेटी हाथे झोंपड़ी में रेती। होली गणगौर रा दन आया, गांव री लुगायां दशा माता री वातां केवे। तो कोमानेतण राणी विचार करे के मुई दशा माता री वात झेलूं अने पूजा करूं। वणी दशा माता री वात झेली। तो वा तो रोज वात केवे, जदी वणी बेटी ही वा केवे, माँ मुई वात झेलूं। माँ बोली, बेटी, ये वरत वडोलिया ससुराल में लेवे, पीयर में लेवे नी। बेटी तो जिद करवा लागी। जदी वा माँ बोली, ठीक है। तो बेटी भी दशा माता री वात केवे अने दशा माता री पूजा करे। यूं करता करता बेटी मोटी वेगी। तो राजा विचार करे के अबे अणी बेटी रो व्याव करनो है। मानेतण रे भी एक राणी ही, दोई राजकुमारियां सभा में बुलावे अने राजा दोई ने पूछे कि आप कर्मी हो के बाप कर्मी? मानेतण री राजकुमारी ही, वा बोली के मूं तो आप री छत्र छाया में रेऊं तो मूं बाप कर्मी हूँ। तो राजा खुश वे गया। और कोमानेतण री जो कन्या ही, वा बोली, पिताजी, मूं तो आप कर्मी हूँ। तो राजा ने रीस आई, केवे के न्यारी रेवे माँ बेटी, पण खाई री तो मारो है। और केवे के मूं तो आप कर्मी हूँ। तो राजा नौकर ने आदेश दीदो, दोई राजकुमारियां री सगाई करीने आवो। पण मानेतण वाली राणी री कन्या री सगाई अच्छी जगह करनी, और जो कोमानेतण है वणी बेटी री सगाई लूलो, लंगड़ो, काणो, अंधो जो मिले वणा हाथे कर लीजो। अबे नौकर जावे, चार ही दिशा में नौकर फरे, पण मानेतण री बेटी रे वास्ते तो वने अच्छो ठकाणो मली गयो और वणी सगाई कर लीधी। पर कोमानेतण री बेटी रे राजा कियो वस्यो वर मले नी। वणी नौकर री नजर एक मोरिया पे पड़ी, तो वणी मोरिया रे एक पग हो, एक पग हूँ लुल्लो हो। नौकर वणी मोरिया रे दूसरा पग पे लच्छो बांधी दीदो ने हगाई कर लीधी। अने क्यो के आका तीज रे दन राजमहल में पधारी जाजो व्याव करवा। नौकर राजमहल में आयो। राजा केवे के दोई कन्या री सगाई कर लीधी? तो नौकर क्यो के हाँ। नौकर राजमहल में आयो ने राजा ने केवे के आपरी दोई कन्या री सगाई कर लीधी है, आप जिस्तर क्यो है विस्तर री सगाई कर लीधी है और आका तीज रा लगन भी नक्की कर लीधा। राजा मानेतण री बेटी रे व्याव री तैयारी करवा लागा। आका तीज रो दन आयो ने मानेतण री बेटी री जान तो धूमधाम हूँ आवे, हाथी, घोड़ा, ढोल, नगाड़ा, रथ, बराती सब है और राजकुमार हाथी पे सवार है। नगरी रा सब लोग बरात अने दूल्हा ने देखे ने सब केवा लागा, ओहो, राजकुमारी रा तो भाग खुल्या, अस्यो सुंदर वर मल्यो। अटीने वो मोरियो जो एक पग हूँ लुल्लो हो, वो ही उड़तो लगो आयो और वणा हाथे भी मोरिया जान में आया। दोई राजकुमारियां 16 श्रृंगार करिया, अच्छा कपड़ा पेरिया, अच्छा गेणा पेरिया और वणी मानेतण राणी ने बुलाई। तो कोमानेतण राणी बोली, राजा, यो मोरियो अटे? राजा बोल्यो, हाँ, अणी मोरिया हाथे थारी बेटी रो व्याव वे। या केवे ना, मूं आप कर्मी हूँ, तो मुई देखूं के या आप कर्मी किस्तर है। कोमानेतण राणी तो बेहोश वेगी। राजा वणी बेटी रो हाथ पकड़ी ने वणा मोरिया हाथे फेरा दे दीधा। मानेतण बेटी रो व्याव ठाट पाट हूँ कीधो। कोमानेतण राणी ने होश आयो तो देखे कई वणी बेटी रो व्याव तो मोरिया हाथे वे गयो। अबे वा रोवे ने रोती रोती केती जावे, ली वणाई ओ मोरिया सायबा, मोरिया संग परणाई। वा केवे, ओ राजा, अस्यो कां कीधो? बेटी तो आपरी सी, मोरिया हाथे क्यों परणाई? माँ ने विलाप करता देखी ने बेटी बोली, माँ, how गाबा अने गेणा तो मारा उतारी लो, फाटा कपड़ा पेराई दो, मोरिया रे हाथे कटी छेटी परी जाऊं। बेटी तो जूना पुराना गाबा पेरिया अने एक टोपला में मोरिया ने बेटायो और वा टोपलो लेने गांव गांव में फरे। सावण रो महीनो हो, जरमर बारिश वेवे और मोरियो पंख फैलाईने नाचे। गांव वाला रुपयो 2 रुपया देवे और वने तो रोटी रो जुगाड़ वे जावे। एक दिन वा फरती फरती जंगल में जावे, वटे जोर री हवा आई और वने माथा पू टोपलो नीचे पड़ी गयो। नीचे पड़ता ही ने मोरियो मरी जावे। अबे वटे बेटी बेटी वा रोवे, वणी जंगल में वनो रोवा री आवाज कुण हुणे? वा रोती रोती लकड़ियां भेली करे ने मन में विचार करे कि भगवान, या आपरी लीला कसी? पिताजी मोरिया हाथे व्याव कीधो, वने पति मानी ने मूं जिंदगी बिताई रू हूँ, अबे मूं एकली कटे जाऊं? रोती जावे अने मोरिया रे दाह संस्कार री तैयारी करे। थोड़ी देर में दशा माता डोकरी रो भेष वणाईन आवे अने पूछे, बेटी तू क्यों रोई रही है? जदी वा वनो दुख वतावे। डोकरी रा भेष में दशा माता बोले, थू अनो दाह संस्कार करी री है, पण पेली अना पग में जो लच्छो बंध्यो है ना, वने खोली दे। वणी ज्यूं ई लच्छो खोल्यो, वो मोरियो एक सुंदर राजकुमार वणी गयो। तो देखती रही अटीने वणी नगरी रा राजा री मृत्यु वई जावे। राजा रे कोई संतान नी ही। अबे राजा री गद्दी पे कने बैठावे? तो वणा हथनी सणगारी और बोल्यो कि जना गला में हथनी वरमाला नाकी, वोई अणी राजा री गादी पे बैठी जाए। हथनी घूमती घूमती आवे ने राजकुमार रा गला में वरमाला नाकी देवे। नगरी री प्रजा जय जयकार करे अने बोले कि ये नवा राजा है। वणी राजकुमार ने पूछ्यो, आपरो नाम कई है? जदी वा राजकुमारी झट बोली, मरुधर। वो मोरियाऊं मरुधर राजा वणी गयो। नगरवासी मरुधर राजा रे राजतिलक कीधो, मुकुट पेरायो अने राज सिंहासन पे बैठायो। अबे वे दोई वटे आराम ऊं रेवे। अटीने वणी राजा रे कई रियो ही नी, खावा रा सांसा पड़वा लागा। जदी वणी राजा ने कणी सलाह दीदी कि आप को मानेतण बेटी रो ब्याव कीधो, पण पग फेरा रे वास्ते वने पाछी नी लाया, तो एक दाण तो कोई भी आपणी बेटी ने लावे अने डेली पूजाई ने सीख देवे। राजा मन में विचार करे कि मोरिया रे हाथे वनो मैं ब्याव कीधो, अबे अने वा कटे वेई, कणी हाल में वेई। फिर राजा वने ढूंढवा निकलिया। घूमता घूमता मरुधर राजा री नगरी में आया अने राजमहल रे नीचे विश्राम करवा लागा। मेला मूं राजा री बेटी री नजर पड़ी। ओहो, ये तो मारा पिताजी है। वणी नौकर ने मेल्यो अने क्यो कि जो नीचे विश्राम करी रहा है ना, वणा ने सम्मान ऊं महल में लेन आओ। नौकर महल में लेन आवे। ज्यूं ई पिताजी ने देखे तो वा प्रणाम करे अने रोवा लागी, बोली, पिताजी, आपरो यो हाल। राजा बोल्या, कई बताऊं बेटा, मैं थारे हाथे अन्याय कीधो, वनो यो मने फल मल्यो है। बेटी, अबे थू बता, थू अटे किस तरह? जदी वा बोली, पिताजी, मूं तो आपकर्मी हूँ, अणी वाते यो सब मारा कर्मा रो लिख्यो लगो है, अने मूं सत मन ऊं दशा माता री पूजा करती, जो दशा माता मारी लाज राखी है। राजा वने पगे पड़े। जदी बेटी बोली, पिताजी, नेवा रो पाणी ऊपर मत चढ़ाओ। राजा बोलिया, बेटी, एक बार थू मारे घरे चाल। मरुधर राजा ने पूछे कि मारी बेटी ने मूं थोड़ा दन रे वास्ते घरे लेन जाऊं, थोड़ा दन पछे आप लेवा पधारजो, पछे मूं आपने पाछा विदा कर दियो। बेटी रा घरे पग पड़ता ही पाछो सब how वे जावे, वा वनी माँ ऊं मले, थोड़ा दिन पीयर में रेवे, पछे मरुधर राजा लेवा आवे, 2-5 दन वणा ने वटे राखे, पाछी बेटी ने डेली पूजाई ने हीक देवे और खूब धनमाल देवे। राजा दीदो वो सब वना हाथे जावे और जो घर में है वो सब वने घर में रेवे। को मानेतण राणी ने भी मानेतण वणाई ने महल मूं लेन आवे। ए दशा माता, राजकुमारी री लाज राख, वसी सबरी लाज राखजो। बोलो दशा माता री जय।